अरे, तो जो विजेता हे, विजेता हवे, विजेता। हेलो, हेलो, होगे का चालू? होगे का? होगे ना? Hello, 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 mic testing, hello, hello, hello. हाँ, चलो। तो हेलो संगवारी हो, सबो के जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, आप मन के स्वागत हवय संगीत प्रतियोगिता मा। तो संगवारी हो, अभी घमासान युद्ध चलने वाला हवय, त आप मन डरा मत कि ये लड़ाई मुंह जुबानी होही, ना कि हाथ गोड़ से। त भारत के नंबर 1 रैपर सस्ता एमसी स्टैन के स्वागत करा संगवारी हो, जोरदार ताली से। वो आ गया, देखो, देखो, वो आ गया। ईशान बेबी, मैं हस्ती का टट्टी ब्रो। त संगवारी हो, हमर भारत के नंबर 1 सस्ता रैपर, सस्ता एमसी स्टैन आ चुके हवय। त इखर लड़ाई हमर छत्तीसगढ़िया सुपरस्टार से होही। त आप मन से इखर बात कर सकत हव, आप मन कुछ बोलना चाहत हव? ए, हमसे कौन पंगा लेगा? मैं बस्ती का टट्टी ब्रो, सबको देख लेंगे, देख लेंगे। त संगवारी हो, अब अगला प्रतिद्वंदी आप मन के बीच आने वाला हवय। त ओ हरे छत्तीसगढ़ के नंबर 1 रैपर सस्ता एपी राजा। आप मन सबो के स्वागत करहा, सस्ता एपी राजा। अबे साले। संगवारी हो, अभी आप मन ला कुछ दिखाई नहीं देथे, काहे के अभी एपी राजा तैयार होके नहीं आए हे। एपी राजा। पियों नी दारू कभू मेंहा टूरा भोकोलोलो, करथों मैं बूता दिन रात टूरा भोकोलो। कोई तो बोला, मैं आ गया हूँ, एंट्री तो करा रे। ए, स्वागत है। स्वागत हो, स्वागत हो, स्वागतम। कोन टूरा हे रे? कोन टूरा मोर से पंगा लिही हे? छत्तीसगढ़िया पावर नहीं जाना हे? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हेलो संगवारी हो, त संगवारी हो, मैं थोड़ा सा गायब हो गे रहेंव, त इसने आत जात रहिहूँ मैं, आप मन बुरा मत मानहा। तो चला, आप मन ला सीधा रैप की ओर ले जाथन। तो चला, पहली एमसी स्टैन के तरफ चलथन। त संगवारी हो, अब सस्ता एमसी स्टैन ह अपन सुर ताल लगाही। त चला बोलथन, त एमसी स्टैन भैया, अपन दू चार ठन सुर ताल लगावा ये मा। भौंकना कम कीजिए, आना ज्यादा। मैं बस्ती का हस्ती, मालूम किधर से आता? करके टट्टी। त संगवारी हो, बहुत तगड़ा वाला सुर ताल लगे हवय हमर एमसी भैया। आप मन देख सकत हो पूरा क्लिप विलिप में सब ये देखो, हमर सस्ता एमसी स्टैन के। तो चला, अब बारी हवय हमर एपी राजा भैया के। त अब बारी है हमर एपी राजा भैया के। तो चला एपी भैया, अरे हाँ ना, अभी सुनाथों ना, सुन। एपी राजा, एपी राजा, मैं टूरा भोकोलोलो, चाहे मोला सब कोई रोगहा बोलो, मैं खाथों आलू भांटा, ज्यादा एती तेती करबे त लगाहूँ तोर चाटा। त अभी एपी राजा भैया जोरदार अपन सुर ताल लगा के फाड़िस हवय, त तहू मन कुछ ओखर जवाब में बोलना चाहता? अभी फाड़ता हूँ उसका, उसके डबल गाना गा के। तकलीफ गिरी जथे ना। सुन मेरी जान, कथा पुराण, आलू ला धर के ते कांदा ला छान, उलझबे झन मोर से, निकाल दूँ परान। एपी भैया, अब एमसी के जवाब में आप मन का बोलना चाहता, जल्दी बोलो। अरे हाँ ना का, अब सुन। एपी राजा। या, एपी राजा, एपी राजा। आय लुलु, जा लुलु। मोला अंडा खवा देना भाई नमस्कार, मउहा पिया देना भाई नमस्कार, दारू पिया देना भाई नमस्कार, तई तो मोर भाई यस। सेटिंग करा देना भाई नमस्कार, मुर्गी खवा देना भाई नमस्कार, कांदा ला धर। अभी एपी राजा भाई ह एकदम भाई बंधु ला दे हवय, त आप मन ओखर जवाब में कुछ बोला। अभी बताता मैं, बताता हूँ। एक दिन प्यार, दूसरा दिन हेट करते, तीसरा दिन लड़ाई करते, चौथा दिन पियाई करते, पांचवा दिन रोवाई करते, बाकी दिन हेट करते, हेट करते। त एपी भैया, अभी तो एमसी भैया तो रिप्लाई दे दिस, त तैं ओकर रिप्लाई में का बोलना चाहत हस? जल्दी बतावा गा। अरे हाँ ना, अब देख, अब तो फट जाही। अब सुन। ये आपे राजा, जय जोहार। आधा पादा किसने पादा, मोला झन घूर, ढिंक चिका, ढिंक चिका, पादा। त अभी एपी राजा बहुत जोर से पादिस हवय, त आप मन ला सुन के कैसे लगिस हे? मैं सुनावा, मैं नहीं जानना कुछ। अभी मैं बताता। ए, चल, सुंघा मत, सुंघा मत, सुंघा मत, सुंघा मत, सुंघा मत। ये इधर खुजा मत, खुजा मत, खुमा जे मत। ये, मैं पादूं। त एपी भैया, अभी एमसी भैया तो पूरा खुजा मत, खुजा मत बोल दे, त अब ओकर रिप्लाई में अपन का बोलहा गा? कुछ तो बोला, चला जल्दी सुनाओ तो। अरे हाँ ना गा, अब देख, अब तो पूरा चीर दूंगा, फाड़ दूंगा, धोती फाड़ के रुमाल कर दूंगा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं प्लेइंग the heart, ते कांदा ला धर, मैं गुठली दबाहूं ते कांदा ला धर। Why you play with my heart? एले कांदा ला धर, मैं लगाहूं तोर वाट, एले कांदा ला धर। बस कांदा धर। ए, अच्छे से खेलना है तो अच्छे से खेलना, नहीं तो अपन भी ऐसा कर सकता है छेपरी वाला स्टाइल में। आना रे, आना रे, आना रे। अपन दिखाएगा तेरे को। ए, कंट्रोल, कंट्रोल, मन्नू, कंट्रोल। ए, मेरे को कंट्रोल। धर दे ना, कांदा कटवा। ए, चुपचाप बैठा, चुपचाप बैठा, चुपचाप बैठा। अभी फाइनल रिजल्ट आने वाला है। तो संगवारी हो, फुल गहमा गहमी बाद ले देखी मन मानिस हवय, अभी शांत बैठा रहे हवं मन ला। त संगवारी हो, ये दरी फाइनल राउंड होही, त ये राउंड के बाद विजेता के पता चल जाही। त संगवारी हो, आप मन ला का लगत हे, कौन जीतही? का सस्ता एमसी स्टैन जीतही या सस्ता एपी राजा जीतही? कोई दिक्कत नहीं है, ये राउंड में एपी राजा ला एमसी स्टैन के गाना गाना है और एमसी स्टैन ला सस्ता एपी राजा के गाना गाना है। तो चला सीधा राउंड में लेगथन आप मन ला। तो हमर सस्ता एमसी भैया, ये दरी फाइनल राउंड चलत हे। ए, मोर चश्मा। तो फाइनल राउंड में आप मन ला एपी राजा के गाना गाय ल पड़ही। तो आप मन चला गावा। अच्छा वाला गाहा। अच्छा वाला ना? हाँ। मातृभाषा छत्तीसगढ़ी। मैं टूरा भोको लोलो, खाथों बासी के संग चटनी बरो। मैं आमा ला खाहूं ते कांदा ला धर, तो लगाहूं ते वाट ते कांदा। बस। त एपी भैया, एमसी के रिप्लाई में आप मन के चला सुनाओ तो सुरता ला। अरे हाँ ना गा, आप एमसी के गाना मा किस तोड़ फोड़ के गात हा, तेला देख। मातृभाषा हिंदी, मैं सबको बुला रहा है, दारू भट्टी, मैं सबको पिला रहा है, प्लेन के साथ चपटी। हाँ? ए मोरे जान हो मत परेशान, आके जल्दी मऊहा मा, मैं बस्ती का टट्टी ब्रो, जल्दी आके मऊहा मारो, मोर साथ आके कांदा धरो, सब कुछ देहूं चानी चानी बोरो, मोर साथ आके मारते चलो। संगवारी हो, हमर जो एंकर रहिस हे, ओला लग गे हे बाहिर डहर, अउ कोला कति चल दे हे। त आज के जो विजेता हे, ओला मैं ह बताहूं। तो हमर दूनों प्रतिद्वंदी ला बलावत हन। आओ गा एपी भैया, एमसी भैया, दूनों आवा, अउ लड़िहा मत। छोटू माइक ला धर तो। अरे, लड़ना नहीं है। तू आके बता, बॉम्बे, बॉम्बे आके। ए, ए। माइक पकड़। संगवारी हो, हमर बीच आज दूनों झन खड़े हे और दूनों झन बहुत तगड़ा परफॉर्मेंस करे हे। सस्ता जो है एपी राजा है, सस्ता जो है एमसी स्टैन है। एमन के बीच हमला विजेता आज बताना है। तो जो विजेता है, विजेता हवे, विजेता, विजेता। चल जल्दी बता थोड़ा। एकर बक्का ला गिरिस जाथे गा। संभाल कर। तो आज के जो विजेता है, आज के जो विजेता है हमार दूनों कोई है। टाई हो गया मैच है, बस खत्म, जाओ। हैं? हैं? वो मार देता हूँ। अरे, लड़ाई झगड़ा नहीं होता।